BO बो CO को DO डो APO फो GO गो ASO हो JO जो KO को ELO लो MO मो NO नो PO पो RO रो SO शो TO टो VO भो WO ओ OIO यो ZO जो BLO ब्लो CLO क्लो FLO फ्लो GLO ग्लो PLO फ्लो SLO स्लो BRO ब्रो CRO क्रो DRO ड्रो FRO फ्रो GRO ग्रो PRO प्रो TRO ड्रो SHO शो SMO स्मो SPO स्पो SNO स्नो TRO ड्रो TSO दो WSO हो